मिले आवे लग गइया यार हमारो देखो तारा से हमारो देखो तारा से डीजे मनीष रक्सौल मिले आवे लग गइया हमारो देखो तारा से जब आवेला गौवा के नियरा देखी हमके जुड़ा लेला जियारा जब आवेला गौवा के नियरा देखी हमके जुड़ा लेला जियारा हो हरन बजावेला सखी रे रोजऊ बहरावा से हरन बजावेला सखी रे रोजऊ बहरावा से मिले आवेला यार हमार टेकटरवा से मिले आवेला रोज यार हमार टेकटरवा से मिले आवेला रोज यार हमार टेकटरवा से मिले आवेला रोज यार मिले आवेला रोज यार हमारो देखो तारा से पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायपुर डीजे मनीष रक्सौल मिले आवेला रोज यार सखी रे हमरे भइल बा दीवाना देखे ना जबले उ खाला ना खाना सखी रे हमरे भइल बा दीवाना देखे ना जबले उ खाला ना खाना टुकुर टुकुर हमके निहारेला रे कके इशारा उ बोलावेला रे हाँ बोलावेला रे कके इशारा उ बोलावेला रे हमरे से करेला प्यार सखी रे नई हरावा से हमरे से करेला प्यार सखी रे नई हरावा से मिले आवेला यार हमार टेकटरवा से मिले आवेला रोज यार हमार टेकटरवा से मिले आवेला रोज यार हमार टेकटरवा से मिले आवेला रोज यार मिले आवेला रोज यार हमारो देखो तारा से डीजे मनीष रक्सौल हमारो देखो तारा से दिन रात फोनवे पर रहता लागल हमारा बुझाता साला भइल बा पागल दिन रात फोनवे पर रहता लागल हमारा बुझाता साला भइल बा पागल डर लागे जान जाई कोई रे बड़ा गजन हमारा होई रे हाँ होई रे बड़ा गजन हमारा होई रे पांडे विनोद बाग देखे ले बैठ के दुआरा से पांडे विनोद नितेश देखे ले बैठ के दुआरा से मिले आवेला यार हमारे टेकटरवा से मिले आवेला रोज यार हमारे टेकटरवा से मिले आवेला रोज यार हमारो टेकटरवा से जब आवेला गौवा के नियरा देखी हमके जुड़ा लेला जियारा जब आवेला गौवा के नियरा देखी हमके जुड़ा लेला जियारा हो हरन बजावेला सखी रे रोजऊ बहरावा से हरन बजावेला सखी रे रोजऊ बहरावा से मिले आवेला
यार हमार टेकटरवा से मिले आवेला रोज यार हमार टेकटरवा से मिले आवेला रोज यार हमार टेकटरवा से।